नमस्कार। शिक्षक पर्व दे इस महत्वपूर्ण कार्यक्रम च साढ़े कन्नै जुड़ा करदे कैबिनेट च मेरे सैहयोगी श्री धर्मेंद्र प्रधान जी, श्रीमती अन्नपूर्णा देवी जी, डॉक्टर सुभाष सरकार जी, डॉक्टर राजकुमार रंजन सिंह जी, देसै दे अलग-अलग राज्यें दे मानजोग शिक्षा मंत्री, राश्ट्री शिक्षा नीति दे प्रारूप गी त्यार करने आह्ली समिति दे अध्यक्ष डॉक्टर कस्तूरी रंगन जी, उंदी टीम दे सब्भै सम्मानित सदस्य, पूरे देसै थमां साढ़े कन्नै मौजूद सब्भै विद्वान, प्राचार्य, शिक्षक ते प्यारे विद्यार्थियो, मैं सभनें शा पैह्ले राश्ट्री पुरस्कार हासल करने आह्ले साढ़े शिक्षकें गी मती-मती बधाई दिन्ना। तुसें सभनें कठन समें च देसै च शिक्षा लेई विद्यार्थियें दे भविक्ख लेई जेह्ड़ा इक निश्ठ जतन कीता ऐ, योगदान दित्ता ऐ, ओह् बेजोड़ ऐ, सराह्नेजोग ऐ। इस कार्यक्रम च साढ़े जेह्ड़े विद्यार्थी मौजूद न, मैं उं'दे बी चेह्रे स्क्रीन पर दिक्खा करना। डेढ़-द'ऊं ब'रें च पैह्ली बारी एह् बक्खरी जनेही चमक तुं'दे चेह्रें पर नजरी आवा'रदी ऐ। एह् चमक मुमकिन ऐ स्कूल खु'ल्लने दी लगदी ऐ। लम्मे समें परैंत स्कूल जाना, दोस्तें कन्नै मिलना, क्लास च पढ़ाई करना, एह्दा नंद गै किश होर होंदा ऐ। पर उत्साह दे कन्नो-कन्नी कोरोना नियमें दा पालन बी असें सभनें गी, तुसें गी बी पूरी कड़ाई कन्नै करना ऐ। साथियो, अज्ज शिक्षक पर्व दे मौके पर नेकां नमियें योजनाएं दा रंभ होआ ऐ ते हुनै असें इक लौह्की जनेही फिल्म दे राहें इ'नें सभनें विशें दे बारे च जानकारी हासल कीती। एह् पैह्लकदमी इस करियै बी म्हत्तवपूर्ण ऐ की जे मुल्ख एल्लै आजादी दा अमृत महोत्सव मना करदा ऐ। आजादी दे 100 ब'रे होने पर भारत कनेहा होग, एह्दे लेई अज्ज भारत नमें संकल्प लै करदा ऐ। अज्ज जेह्ड़ी योजना शुरू होइयां न, ओह् भविक्ख दे भारत गी आकार देने च अहम भूमिका निभाङन। अज्ज विद्यांजलि 2.0, निष्ठा 3.0, टॉकिंग बुक्स ते ULD आधारित ISL dictionary जनेह् नमें प्रोग्राम ते बवस्थां रंभ कीतियां गेइयां न। School Quality Assessment and Assurance Framework, यानी SQAAF जनेही आधुनिक शुरुआत बी होई ऐ। मिगी पूरा भरोसा ऐ जे एह् ना छड़ा साढ़ी शिक्षा प्रणाली गी वैश्विक मुकाबलेबाजी आह्ला बनाग, सगुआं साढ़े युवाएं गी बी भविक्ख लेई त्यार बनाने च बड़ी मदद करग। साथियो, इस कोरोना काल च तुस सब्भै दिक्खी चुके ओ जे साढ़ी शिक्षा बवस्था दी समर्थ किन्नी मती ऐ। चुनौतियां नेकां हियां, पर तुसें सभनें उ'नें चुनौतियें दा तेजिया कन्नै हल बी कीता। ऑनलाइन क्लासां, group video call, online projects, online मतेहान, पैह्ले ऐसे लफ्ज बी बड़े लोकें नेईं सुने दे हे, पर साढ़े अध्यापकें, अभिभावकें, साढ़े युवाएं इ'नेंगी सैह्जता कन्नै रोजमर्रा दी जिंदगी दा हिस्सा बनाई दित्ता। साथियो, हून समें ऐ जे अस अपनी इ'नें क्षमताएं गी अग्गें बधाचै। असें इस मुश्कल घड़ी च जो किश सिक्खेआ ऐ, उसी इक नमीं दिशा देचै। सौभाग्य कन्नै अज्ज इक बक्खी देसै दे कोल बदलाव दा वातावरण ऐ ते कन्नै गै नमीं राश्ट्री शिक्षा नीति जनेही आधुनिक ते भविक्ख लेई नीति बी ऐ। इस करियै पिछले किश समें थमां देश लगातार शिक्षा खेतर च इक दे बाद इक नमें फैसले लै करदा ऐ, इक बदलाव होंदा दिक्खा करदा ऐ। ते एह्दे पिच्छे जेह्ड़ी सभनें शा बड्डी शक्ति ऐ, उस बक्खी में तुसें सभनें विद्वानें दा ध्यान आकर्शित करना चाह्न्नां। एह् अभियान छड़ा पालिसी पर आधारित नेईं ऐ, सगुआं शमूलियत उप्पर आधारित ऐ। एनईपी गी बनाने थमां लेइयै अमलावरी तगर हर स्तर उप्पर शिक्षाविदें दा, माहिरें दा, अध्यापकें दा, सभनें दा योगदान रेहा ऐ। तुस सब्भै एह्दे लेई सराह्ना दे हकदार ओ। हून असें इस भागीदारी गी इक नमें स्तरै तगर लेइयै जाना ऐ। असें एह्दे च समाज गी बी जोड़ना ऐ। साथियो, साढ़े इत्थै आखेआ गेआ ऐ, "व्ययये कृते वर्धते एवं नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम्", यानी विद्या सभनें संपदाएं च, सभनें संपत्तियें च सभनें शा बड्डी संपत्ति ऐ, कीजे विद्या गै ऐसा धन ऐ जेह्ड़ा दूएं गी देने कन्नै, दान करने कन्नै बधदा ऐ। विद्या दा दान शिक्षा देने आह्ले दे जीवन च बी बड़ी बड्डी बदलाव आह्नदा ऐ। इस कार्यक्रम च जुड़े तुसें सभनें शिक्षकें बी दिलै कन्नै एह् मसूस कीता होग, कुसै गी किश नमां सिखाई देने दा जेह्ड़ा सुख ते संतोष होंदा ऐ, ओह् बक्खरा गै होंदा ऐ। विद्यांजलि 2.0 इस्सै प्राचीन परंपरा गी हून इक नमें कलेवर च मजबूत करग। देसै ने सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास दे कन्नै सबका प्रयास दा जेह्ड़ा धैया कीता ऐ, विद्यांजलि 2.0 ओह्दे आस्तै इक बड़े गै जीवंत प्लेटफार्म आह्ला लेखा ऐ, वाइब्रेंट प्लेटफार्म आह्ला लेखा ऐ। एह्दे च साढ़े समाज गी, साढ़े प्राइवेट सैक्टर गी अग्गें आह्नना ऐ ते सरकारी स्कूलें च शिक्षा दे म्यार बधाने च अपना योगदान देना ऐ। साथियो, अनादि काल थमां भारत च समाज दी सामूहिक शक्ति पर भरोसा कीता गेआ ऐ। एह् अरसे तगर साढ़ी समाजी परंपरा दा हिस्सा रेहा ऐ। जिसलै समाज मिलियै किश करदा ऐ, तां मन माफिक नतीजे पक्क गै मिलदे न। ते तुसें एह् दिक्खेआ होग ते दिक्खेआ ऐ जे पिछले किश ब'रें च जन भागीदारी हून फ्ही भारत दा नैशनल करैक्टर बनदा जा करदा ऐ। पिछले 6-7 ब'रें च जन भागीदारी दी ताकत कन्नै भारत च ऐसे-ऐसे कम्म होए न जिं'दी कोई कल्पना बी नेईं करी सकदा हा। भामें स्वच्छता आंदोलन होऐ, गिव it up दी भावना कन्नै हर गरीब दे घरै च गैस दा कनैक्शन पुजाना होऐ, गरीबें गी डिजिटल लैन-देन सखाना होऐ, हर खेतर च भारत दी तरक्की ने जन भागीदारी कन्नै ऊर्जा पाई ऐ। हून विद्यांजलि बी इस्सै कड़ी च इक सनैह्रा ध्याऽ बनने गी जा करदी ऐ। विद्यांजलि देसै दे हर बसनीक लेई आह्वान ऐ जे ओह् एह्दे च भागीदार बनै। देसै दे भविक्ख गी बनाने च अपनी सक्रिय भूमिका निभाए। द'ऊं कदम अग्गें आओ। तुस इक इंजीनियर होई सकदे ओ, इक डाक्टर होई सकदे ओ, इक शोध वैज्ञानिक होई सकदे ओ। तुस कुतै आईएएस अफसर बनियै, कुतै कलैक्टर दे रूपै च कुतै कम्म करदे होगे, फ्ही बी तुस कुसै स्कूलै च जाइयै बच्चें गी किन्ना किश सखाई सकदे ओ। तुं'दे राहें ओह्कड़े बच्चें गी जो किश सिक्खने गी मिलग, ओह्दे कन्नै उं'दे सुखनें गी नमीं दिशा मिली सकदी ऐ। तुस ते अस ऐसे किन्ने गै लोकें दे बारे च जानने आं जेह्ड़ा ऐसा करा बी करदे न। कोई बैंक दा रिटायर्ड मैनेजर ऐ, पर उत्तराखंड च दूर दरेडे प्हाड़ी इलाके दे स्कूलै च बच्चें गी पढ़ा करदा ऐ रिटायरमेंट दे बाद। कोई मैडिकल फील्ड कन्नै जुड़े दा ऐ, पर गरीब बच्चें गी ऑनलाइन क्लासां देआ करदा ऐ, उं'दे आस्तै संसाधन उपलब्ध करोआ करदा ऐ। यानी तुस भामें समाज च कुसै बी भूमिका च होवो, कामयाबी दी कुसै बी पौड़ी पर होवो, युवाएं दे भविक्ख निर्माण च तुं'दी भूमिका बी ऐ ते भागीदारी बी ऐ। हुनै हाल च गै संपन्न होए टोक्यो ओलंपिक ते पैरा ओलंपिक च साढ़े खडारियें शानदार प्रदर्शन कीता ऐ। साढ़े युवा एह्दे कन्नै किन्ना प्रेरित होए न। में अपने खडारियें गी गुजारिश कीती ऐ जे आजादी दे अमृत महोत्सव दे मौके पर हर खडारी घट्ट कोला घट्ट 75 स्कूलें च जाए। मिगी खुशी ऐ जे इ'नें खडारियें मेरी गल्ल गी स्वीकार कीता ऐ ते में सभनें मानजोग अध्यापकें गी आखगा, आचार्यें गी आखगा जे तुस अपने इलाके च इ'नें खडारियें कन्नै राबता करो, उ'नेंगी अपने स्कूल च सद्दो, बच्चें दे कन्नै उं'दी गल्लबात करवाओ। दिक्खो, एह्दे कन्नै साढ़े विद्यार्थियें गी किन्नी प्रेरणा मिलग, किन्ने प्रतिभावान विद्यार्थियें गी खेड्डें च अग्गें जाने दा हौसला मिलग। साथियो, अज्ज इक होर म्हत्तवपूर्ण शुरुआत School Quality Assessment and Assurance Framework, यानी एसक्यूएएएफ दे माध्यम कन्नै बी होआ करदी ऐ। अजें तगर देसै च साढ़े स्कूलें आस्तै, शिक्षा आस्तै कोई इक सांझा साइंसी फ्रेमवर्क गै नेईं हा। कॉमन फ्रेमवर्क दे बगैर शिक्षा दे सब्भै पैह्लू, जि'यां जे करिकुलम, पेडागाजी, असेसमेंट, इंफ्रास्ट्रक्चर, इंक्लूसिव प्रैक्टिसेस ते गवर्नेंस प्रक्रिया, इ'नें सभनें आस्तै मानदंड बनना मुश्किल होंदा हा। एह्दे कन्नै देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च, बक्ख-बक्ख स्कूलें च विद्यार्थियें गी शिक्षा च गैर बरोबरी दा शकार होना पौंदा ऐ। पर SQAAF हून इस खाई गी खत्म करने दा कम्म करग। एह्दी सभनें शा बड्डी खूबी ऐ जे इस फ्रेमवर्क च अपनी जरूरत दे स्हाब कन्नै बदलाव करने दी सुविधा बी राज्यें दे कोल होग। स्कूल बी एह्दे आधार पर अपना मूल्यांकन आपूं गै करी सकङन। एह्दे आधार पर स्कूलें गी इक ट्रांसफार्मेशनल बदलाव गित्तै प्रोत्साहित बी कीता जाई सकग। साथियो, शिक्षा च गैर बरोबरी गी खत्म करियै उसी आधुनिक बनाने च नेशनल डिजिटल एजुकेशनल आर्किटेक्चर यानी NDEAR दी बी बड़ी भूमिका होने आह्ली ऐ। जि'यां UPI interface ने बैंकिंग सैक्टर च क्रांति आह्नी ऐ, उ'आं गै NDEAR सभनें शैक्षिक गतिविधियें दरम्यान इक सुपर कनैक्ट दा कम्म करग। इक स्कूल थमां दूए स्कूल च जाना होऐ जां उच्च शिक्षा च दाखला, मल्टीपल एंट्री एग्जिट दी बवस्था होऐ जां अकैडमिक क्रेडिट बैंक ते छात्रें दे हुनर दा रिकार्ड, सब किश NDEAR दे राहें असानी कन्नै उपलब्ध होग। एह् सब्भै बदलाव साढ़े न्यू एज एजुकेशन दा चेहरा बी बनङन ते म्यारी शिक्षा च फर्कोफर्की गी बी खत्म करङन। साथियो, तुस सब्भै इस गल्लै कन्नै वाकिफ ओ जे कुसै बी देसै दी तरक्की आस्तै शिक्षा ना छड़ा समग्र होनी चाहिदी, सगुआं बरोबरी आह्ली बी होनी लोड़चदी। इस करियै अज्ज मुल्ख टॉकिंग बुक्स ते ऑडियो बुक्स जनेही तकनीक गी शिक्षा दा हिस्सा बना करदा ऐ। यूनिवर्सल डिजाइन ऑफ लर्निंग यानी UDL पर आधारित 10,000 लफ्जें दी इंडियन साइन लैंग्वेज डिक्शनरी गी बी विकसित कीता गेआ ऐ। असम दे बिहू थमां लेइयै भरतनाट्यम तकर सांकेतिक भाशा साढ़े इत्थै सदियें थमां कला ते संस्कृति दा हिस्सा रेही ऐ। हून मुल्ख पैह्ली बारी साइन लैंग्वेज गी इक विशे दे रूपै च पाठ्यक्रम दा हिस्सा बना करदा ऐ, तां जे जेह्ड़े मासूम बच्चें गी एह्दी खास लोड़ ऐ, ओह् कुसै थमां पिच्छे नेईं रेही जान। एह् तकनीक दिव्यांग युवाएं लेई बी इक नमीं दुनिया दा निर्माण करग। इस्सै चाल्ली निपुण भारत अभियान च 3 ब'रें थमां 8 ब'रें तगर दे बच्चें आस्तै Foundational Literacy and Numeracy Mission launch कीता गेआ ऐ। 3 ब'रे दी उमरी थमां गै सब्भै बच्चे लाजमी तौर उप्पर प्री स्कूल शिक्षा हासल करन, इस दिशा च जरूरी गैईं पुट्टियां जाङन। इ'नें सभनें जतनें गी असें बड़ा अग्गें तगर लेइयै जाना ऐ ते एह्दे च तुं'दी सभनें दी, खास तौर उप्पर साढ़े शिक्षक दोस्तें दी भूमिका बड़ी मती म्हत्तवपूर्ण ऐ। साथियो, साढ़े शास्त्रें च आखेआ गेआ ऐ, दृष्टान्तो नैव दृष्टः त्रिभुवन जठरे सद्गुरोः ज्ञानदातुः। यानी पूरे ब्रह्मांड च गुरु दी कोई उपमा नेईं हुंदी, कोई बराबरी नेईं हुंदी। जेह्ड़ा कम्म गुरु करी सकदा ऐ, ओह् कोई नेईं करी सकदा। इस करियै अज्ज मुल्ख अपने युवाएं आस्तै शिक्षा कन्नै जुड़े दे जेह्ड़े बी जतन करा करदा ऐ, ओह्दी बागडोर साढ़े इ'नें शिक्षक भ्राएं भैनें दे गै हत्थें च ऐ। पर तेजिया कन्नै बदलदे इस दौर च साढ़े शिक्षकें गी बी नमीं बवस्थाएं ते तकनीकें दे बारे च तेजिया कन्नै सिक्खना होंदा ऐ। निश्ठा ट्रेनिंग प्रोग्राम्स कन्नै, इस ट्रेनिंग प्रोग्राम दा इक खरा जनेहा निश्ठा तुं'दे सामनै पेश कीता गेआ। इस निश्ठा ट्रेनिंग प्रोग्राम दे राहें मुल्ख अपने अध्यापकें गी इ'नें बदलावें गित्तै त्यार करा करदा ऐ। निश्ठा 3.0 हून इस दिशा च इक होर अगला कदम ऐ ते में इसी इक बड़ा म्हत्तवपूर्ण कदम मन्नना। साढ़े अध्यापक जिसलै competency based teaching, art integration, high order thinking ते क्रिएटिव एंड क्रिटिकल थिंकिंग जनेह् नमें तौर तरीकें कन्नै वाकिफ होङन, तां ओह् भविक्ख लेई युवाएं गी होर सैह्जता कन्नै त्यार करी सकङन। साथियो, भारत दे शिक्षकें च कुसा बी वैश्विक मानक पर खरा उतरने दी क्षमता ते है गै, कन्नै गै उं'दे कोल अपनी विशेष पूंजी बी ऐ। उं'दी एह् खास पूंजी, एह् खास ताकत ऐ उं'दे अंदरै दे भारती संस्कार। ते में तुसेंगी मेरे द'ऊं अनुभव दस्सना चाह्न्नां। में प्रधानमंत्री बनियै जिसलै पैह्ली बारी भूटान गेआ, ते उत्थै दा राज परिवार होऐ, उत्थै दी शासकीय बवस्था दे लोक होन, बड़े मान्नै कन्नै आखदे हे जे पैह्ले साढ़े इत्थै करीब-करीब सब्भै अध्यापक भारत थमां औंदे हे ते इत्थै दे दूर-दरेडे इलाकें च पैदल जाइयै पढ़ांदे हे। ते जिसलै शिक्षकें दी गल्ल करदे हे, भूटान दा राज परिवार होऐ जां उत्थै दे शासक, बड़ा मान मसूस करदे हे, उं'दी अक्खीं च चमक नजरी औंदी ही। उ'आं गै जिसलै में सऊदी अरब गेआ ते सऊदी अरब दे राजा कन्नै जिसलै गल्ल करै करदा हा, तां ओह् इन्ने मान्नै कन्नै जिक्र करै करदे हे जे मिगी भारत दे अध्यापक ने पढ़ाया ऐ। मेरा अध्यापक भारत दा हा। हून दिक्खो, शिक्षक दे प्रति कोई बी व्यक्ति कुतै बी पुज्जै, ओह्दे मनै च केह्ड़ी भावना होंदी ऐ। साथियो, साढ़े शिक्षक अपने कम्मै गी छड़ा इक पेशा नेईं मनदे, उं'दे आस्तै पढ़ाना इक मनुक्खी संवेदना ऐ, इक पवित्तर ते नैतिक जिम्मेदारी ऐ। इस करियै साढ़े इत्थै शिक्षक ते बच्चें दे बश्कार पेशेवर रिश्ता नेईं होंदा, सगुआं इक परोआरिक रिश्ता होंदा ऐ। ते एह् रिश्ता, एह् सरबंध पूरे जीवन दा होंदा ऐ। इस करियै भारत दे शिक्षक दुनिया च जित्थै कुतै बी जंदे न, अपनी इक बक्खरी छाप छोड़दे न। इस वजह करी अज्ज भारत दे युवाएं आस्तै दुनिया च बेशुमार संभावना बी हैन। असेंगी आधुनिक शिक्षा तंत्र दे स्हाब कन्नै आपूं त्यार करना ऐ ते इ'नें संभावनाएं गी मौकें च बदलना बी ऐ। एह्दे गित्तै असेंगी लगातार इनोवेशन करदे रौह्ना होग। असेंगी पढ़ाने ते सिक्खने दी प्रक्रिया गी लगातार रीडिफाइन ते रीडिजाइन करदे रौह्ना होग। जेह्ड़ी भावना तुसें अजें तगर दस्सी ऐ, उसी असें हून होर उंचाई देनी होग, होर हौसला देना होग। मिगी दस्सेआ गेआ ऐ जे शिक्षक पर्व दे इस मौके पर तुस अज्जै थमां 17 सितंबर तगर, 17 सितंबर साढ़े देसै च विश्वकर्मा जयंती दे रूपै च मनाया जंदा ऐ। एह् विश्वकर्मा अपने आपै च निर्माता ऐ, सृजन करने आह्ला ऐ। तां 7 तरीक थमां 17 तरीक तगर बक्ख-बक्ख विशें पर वर्कशाप, सैमिनार आयोजित करा करदे न। एह् तुं'दे अंदर इक सराह्नेजोग प्रयास ऐ। मुल्ख भर दे इन्ने अध्यापक, माहिर ते नीति निर्माता जिसलै कट्ठे मंथन करङन, जिसलै कट्ठे मंथन करङन, तां एह्दे कन्नै अमृत निकलग। ते आजादी दे अमृत महोत्सव च इस अमृत दी अहमियत होर मती ऐ। तुं'दे इ'नें सामूहिक मंथन कन्नै राश्ट्री शिक्षा नीति गी कामयाबी कन्नै लागू करने च बी बड़ी मदाद मिलग। में चाह्ङ जे इस चाल्ली तुस लोक अपने शैह्रें च, ग्राएं च बी मकामी स्तर उप्पर जतन करो। मिगी विश्वास ऐ जे इस दिशा च सबके प्रयास, सबके प्रयास कन्नै देसै दे धेइयें गी नमीं रफ्तार मिलग। अमृत महोत्सव च देसै ने जेह्ड़े लक्ष तैऽ कीते न, उ'नेंगी अस सब्भै रलियै हासल करगे। इ'नें शुभकामनाएं दे कन्नै तुं'दा सभनें दा मता मता धन्नवाद ते मतियां मतियां शुभकामनां।